दोस्तो, उधमपुर जिले दे अंतर्गत औंदा एह् इलाका डुड्डू बसंतगढ़, और डुड्डू बसंतगढ़ कोला पैह्ले औंदा ऐ लाटी धून। लाटी धून दे बिच गै ग्राम सिरा मोड़। अज्ज अस उत्थूं दी संस्कृति सिरा पंचायत कोल आए दे आं ते एह् खूबसूरत नज़ारा तुस अपनी अक्खीं दिक्खो, किन्ना सोह्ना। एह् धूरां जेह्ड़ियां न, बदल बनियै ते उप्परै जा करदियां न, इस इलाके दी खूबसूरती च होर बाद्धा पा करदियां न। एह् मनमोहक नज़ारा में अपने कैमरे दी अक्खीं राहें थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करा करना। और अगले ऐतवार रातीं 9 बजे जेके चैनल पर ते शामीं 5 बजे गुलिस्तान चैनल पर पूरा एपिसोड कदें आओ साढ़े ग्रां दा तुस दिक्खी सकदे ओ। ते खास करियै अज्ज अस दिक्खा करने आं भई, डुड्डू बसंतगढ़ दी जां एह् अपनी लाटी धून दी प्हाड़ियें पर ताज़ा अज्ज बर्फ बी लब्भा करदी ऐ। मेरे कोला अगर जूम होई सकदा ते में शायद थुआढ़े तगर पजाना। एह् सामनै उच्ची प्हाड़ियां न, उ'नें प्हाड़ियें पर दिक्खा करने भई बर्फ बी पेदी ऐ। एह् ताज़ा बर्फबारी। बड़ा खूबसूरत नज़ारे न दोस्तो इस इलाके दे। अगर कोई सैर सपाटे वास्तै बी औना चांह्दा इस इलाके ते आई सकदा। बड़े प्यारे मनमोहक दृश्य न, तुस दिक्खी सकदे ओ।